परमादरणीय हमारे राजकुमार भाई जी के द्वार पर आज पूरे अपना क्षेत्र के जाने माने कलाकार हमने एकत्रित भइल बनी इस श्रद्धांजलि समारोह में। जो चाचा जी हमने के बीच नहीं की माया के दुनिया से विदा होके आज वहाँ के परमात्मा के शरण पहुँचल बा आत्मा, वही आत्मा के शांति खातिर कीर्तन प्रेमी साथीगण रामायण प्रेमी भक्त लोग के इकट्ठा कल गई बा ताकि भगवान की चर्चा से भगवान के भजन से वो आत्मा का शांति मिले। हमनी के सत्येंद्रा म्यूजिक के बैनर तले हमनी के बैठल बनी परम आदरणीय हमारे सिपाही जी हमनी के हौसला बढ़ावे खातिर रिकॉर्डिंग भी करता नहीं उपस्थिति आज दिले बनी सभे बिंजी परम आदरणीय मुख्तार आलम जी जी आदमापुर चल के बनी अन्नाल पर हमारे परम आदरणीय संगतिया प्रेमी राजकुमार भाई जी जगरा चाचा जी के आत्मा का शांति में हमने मई कलाकार जुटल बनी। जोरी पर सेवा करे खातिर हमारे भाई श्री भगवान जी यही ग्राम के रहे वाला हमारा राजकुमार भाई के दहिना हाथ यहाँ का हनुमान जी पूजे के होई मुरारी जी। पूरे परिवार के दिल में श्रद्धा बा वो चाचा जी से आत्मा के शांति खातिर आज सवेरे ही से दान पुण्य हो रहल बा। अन्न दान भइल, द्रव्य दान भइल, वस्त्र दान भइल। ये दान से कल्याण होला इस शास्त्र में लिखल बात बा। बहुत बढ़िया हमारा भाई मुनीलाल जी से भजन भाव के आनंद लेनी सभे कुछ हमरो गावे के मौका मिलल बा भजन है त्रुटि हो गया क्षमा कर देव सभे। सिर के मुकुट शोभे हंस के सवारी कर में बीना बावे राउर दया जब होला मैया तो गूंगो गाना तू चाहे लू माई तो गूंगा भी अपना कंठ से आवाज निकाले लगेला और वो भजन गावे लगेला। लंगरा चढ़े पहाड़ पर बोहिरा सुनेला कान से अपना मन से कहत नहीं खी ए मैया कहिले वेद पुराण से किया एलबा से जईबे करी जे कर पूरी समैया
कतनो तेल फूले लगैब चाहे खैब दूध मलैया। अब फिर कल्याण में कभी कल्पना कैले बनी कि जाको राखे साइया मार सके ना को बाल बाका कर न सके जो जग इहो लिखल बा कि जेकरा के परमात्मा न मारी ले ओकरा के कोनो काल भी तकनीक मार सकत। वहां के समय होला, वहां के समय से केहू के बोलाई ले आ समय से दुनिया में केहू के भेजी ले। एक तिल भी समय रण बिठा ना जा सके, समय से जाए के बा। ये बात के फागु में कहले बनी कि पाती आइल पीऊ के लाए भी प्रासुजान तामे लिखल बा गवन के दिनमा थर थर कांपत गौना होला। गौना केकर होला? जैसे पति के या पत्नी के प्रेम होला कि जीवन के दू गो चक्का होला। अगर पत्नी नहीं खे तो पति के कष्ट होला, पति के बिना पत्नी के कष्ट होला, और पत्नी के बिना पति के भी कष्ट होला। जब पति ने रहला के बाद में औरत के लोग ताना मारेला, हजारों दुख के सामना करे के पड़ेला। वो तरीका से हमने के शरीर में कबीर बाबा साबित कैले बनी कि जो नहीं बोला था, जो बोला था ई पति हो। जे दिन एमे से निकल जाई, पति जो बाहर चल जाई है, ती माटी के शरीर औरत के रूपी होला। यही औरतिया खातिर विमान बनेला, डोला बनावल जाला, चारों कहार लगेला, और हार तान के ये माटी औरत रूपी शरीर के लेके हमनी के स्मशान घाट ले पहुंचेले। हो तो पनिया के जा लिनुए कुइया पर लागल रहे भीड़ हो कुइया पर लागल रहे भीड़ अखिल घबराई कैले
पर लागल रहे भीड़। कुइया रूपी दुनिया हो, जैसे कुइया पर पानी भरल जाला आदमी, वैसे मृत्यु लोग कुइया रूपी दुनिया हो के आइल बानी अच्छा कर्म करे खातिर, यहाँ से रतन बिटूर के ले जाए खातिर। लेकिन रतन का है यह पहचान इंसान का लगे नहीं है। यदि पहचान हो जाएगी रतन हमनी के का बिटूरे के बा आ कौन चीज हमनी के कामयाब चीज बा, यही ज्ञान के बिना हमनी के भटकता नहीं। यही ज्ञान के बिना एक बीता जमीन खातिर मर्डर होता, गोली चल जाता। लेकिन यदि आत्मज्ञानी हो जाएगी ऊपर भाव समझ के भूला जाए, दूर हो जाए। कुइया पर लागल रहे भीड़, कुइया पर लागल रहे भीड़, घबराई पहिले ये श्रद्धा के बाद बा। एगो बेटा के जन्म दे के माई बाबू 12 बरिस तक ले दुलार प्यार के छाया में लोग रखेला। बाबू कहिया हमर सियान हुई है। ओ बाप मतारी के मरला के बाद आई हमरा गुप्त दान पुरस्कार मिलल है। इस श्रद्धा हो जय किशोर बाबू बड़ी हकलेदार जरूर बानी, हर लेदार के यहाँ के इज्जत सत्कार करे के हल जानी ले। जय किशोर बाबू के आत्मा भगवान से हरदम यहाँ के प्रेम श्रद्धा लागल रहेला। यहाँ के मन के मुराद भगवान पूरा करी। बाल गोपाल के दरबार में खुशहाली मिले। जौन चाचा जी हमनी के बीच से गुजरल बनी, माया के दुनिया से विदा भइल बनी, वो चाचा जी के आत्मा के शांति मिलो। बाकी जौन फुलवारी छोड़ के गइल बनी, बेटा पतोह टोला महला हित नाता गुतिया दियाग बेटी भतीजी सबके दुनिया जय जयकार करी। वहाँ का देवता के समान हो गई। आज के बाद मृत्यु लोक में रह के हमने के वहाँ का नाम किया चर्चा करते नहीं। पातर बाट कुइया पतल बस पानी, पनिया भरत डोरी टूटले, पनिया भरत डोरी टूटले। कबीरदास के गोपानी ये जाना जाता। कर्म प्रधान विश्व करी राखा, जो जस करही सो फल चाखा। वही क्रम में हमनी के त्रुटि हो जाला। कवि के भाव देखिए हमरा, पनिया भरत डोरी टूटले,
पनिया भरत डोरी टूटले हो तू कसीर काले के हो खब हम हजूर काले के हो खब हजूर तू कसीर राजकुमार बाबू चाचा जी के आज अंतिम क्रिया में ये भजन और नाल बजावत है वो चाचा की कृपा हो शरीर के सारा रोग बीमारी वहां का दूर करके सुखित शरीर दी राहुल जिंदगी में वो चाचा जी के प्यार दुलार हरदम सामने झलकत रहे वहां के प्यार दुलार मिले कि पूरा परिवार खुशहाल रहे आगे वहां के गई पीछे दुनिया ये बात पकड़ रखे पूरे परिवार के सासू मोरे सुतेली अटरिया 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 एरा ननद गजऊ परेरा सासु मारी सुतली अटरिया ननद गजऊ परेरा सोइया हमार सुतले
सैया हमर सूते ले चल घर सैया हमर सूते ले चल घर कैसे के जगह उठो उठो नदी सुलाक्ष नदी दर्द नदी आए उठो उठो भैया के जगह घरों में घुसल बाटे चोरा ऐसा चोर हो सिपाही जी कि चारों 200 दुआरी पर दरवाजा पर लोग बैठल बा बेटा पतोह पोता पोती नाती नतनी पहरुआ लोग बैठल बा लेकिन कौना राहे चोर समाज घर में और रतन बिटोर के लेके चल जाला लोग देखते रह जाला चोर अपन चोरी करके चल जाला भैया के रे जो घर में घुसल बाटे चोरा जय हो घर में घुसल बाटे चोरा सब धन ले बनला के साथी सब कवि होला बनला के साथी
सब केहू होला दुर्बल के केहू ना सहाय दुर्बल परमादरी हमार लेदार के प्रेमी गीत संगीत के प्रेमी हमारे डॉक्टर साहब यहाँ का तरफ से आज श्रद्धांजलि समारोह में हजारों हजार के पुरस्कार यहाँ करतनी वो चाचा जी से प्रार्थना करब कि आज देवलोक में देवता के समान बन के बैठल बनी हमारे डॉक्टर साहब के आशीर्वाद दी हाथ में जस दी कि यहाँ के माटी उठा के होके दे दी तो कोई बीमारी भाग जाओ। हाँ निरोपियन सुई देते हैं डॉक्टर साहब रोग भाग जाए इनको। अच्छा मुख्तार भाई तोरा के हम व्यवस्था कराओ तो निरोपियन चिंता मत करो डॉक्टर साहब को काफी नहीं खे वाह वाह बनला के साथी बनला के साथी सब केहू होला दुर्बल के केहू ना सहाय दुर्बल साहेब कबीर हे बाबा साहेब कबीर बाबा अरे जन्म के अरे दुखिया दुखिया अरे दुखिया हरि के भजन बगाई चल बटाई